हसई दुर्गई ई दुर्गई चो। पढ़ै छै ने? हाँ। हाँ, वर्षा बुनी में कहीं बाहर घूमे ले जाना छै, समझल? चुपचाप घर में बैठी पर हम आबै छियो तनिटा शैम्पू लए के। अखन वर्षा बुनी नहि पड़ै छै, जल्दी से ले आबै छी। लागै छै गेलै पप्पा। ई की करै छै रे? देखै नहि छौ, खेलै छी। खेलै छियै रे चिल्लर मारा? खेल में तो पानी के दम खेल में रे आय। तनीटा वर्षा पड़ले ने, खरिया बैंक जुकरा नचे लगले। हमरा बेटा के बैंक नहि बोला पारै छै। ए करतो खरिया बैंक जुकना त तब ओकरा कोन चीज कहबो? हाँ बोलबो, बोलबो। एक दाने, दू दाने, तीन दाने, 50 बेर बोलबो, अखरिया बेंग, अखरिया बेंग, अखरिया बेंग। बड़का भटर भटर करे छै। की करी ले हैं? हाँ? हले। की करी ले? ओ बाबू गो, बाबू गो, बाबू, कपार भाग गेल। बाबू रुक रुक, तखनी एकरा हम आ या तो तो छी या तो हमें। पप्पा, रुकी जा, वर्षा पड़े लागलो, बादो में लड़ियो। आय, वर्षा पड़े लागले की हेले? घरो में लड़बे? आय। पप्पा, पप्पा, तोरा नहीं छौ पता, झोकरो लड़ाई रहे, माही खत्म करे छिके। हैं? ए, हाँ, ई बात तो तू सहिए कहै छै। चल, लेकिन रुक, जहां से लड़ाई खत्म होलो छे वहीं से लड़ाई फेरू शुरू होते, समझल ने? बेईमानी एक रत्ती नहीं होना चाहिए। पहले वह मारल छे, हमरो मारे के पारी रहे, समझल ने? याद रखिए। हाँ, चल। जब तक वर्षा पड़ी रहलो छो तब तक खैर मनाय लोग। खाली वर्षा छूटे दे तब देखे हंडी मारल हमरा कपार पर। एकरो या मुंगरा से कपार कान ढाही देबे, समझल ने? तो देखिए अखनी। हाँ हाँ, छुटलो बर्तन छुटलो। चल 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 चल, ओकरो बोला, चल चल आ यहाँ। हाँ, वर्षा छुटलो। या हमें कहीं पर ही है? हवे पे। यहाँ रही है? हाँ। तो वही पर है। हाँ ठीक छे, बोला ओकरा। मम्मी। हाँ आबे दे, हमरा कपारम हंडी मारले छे, ओकरा मुंगरास देबे अखनी कपार कान ढाही के। हला खा। ई किछ के? मच्छी भात। हैं? मच्छी भात? मच्छी भात, बाप रे, कते दिन से मच्छी भात खैलहो नहीं छियै। आय, मच्छी भात अरे लान लान लान, मच्छी भात अरे लान। दिगन 500 टका। हैं? पैसा? हाँ हाँ, ले ले ले, अले मच्छी। बाप रे, की स्वाद लागे छै! एहनो मच्छी कहियो खैलौ नहि रहियै। कहाँ से आनले रहे मच्छी? अइलो रे गाँव में मच्छी बेचे, 500 रुपा किलो दे रहे, वही से 1 किलो ले लेलियै। ओ अच्छा अच्छा, ठीके छै, हमरा पहले खावा दे, बाद में गप सप होते हैं। सुन ने, खाए खाए घड़ी जे छै ने डिस्टर्ब नहीं होना चाहिए। ठीक है। पप्पा, पप्पा, पप्पा। हैं? हैं? खाज कला बोलल नहीं जाय छै, समझली? हमर खाल भए जेते तब बकबक करिहे, समझली? खड़ा रहते। हे भगवान, सब दिन पप्पा बुलबे के रह गेले। पप्पा तो एक नंबर का लोभी छको। हैं? नूर बुद्धि नहीं छो, कोनो कर्म के नहीं छो। ए, तो अपन बाप के एना बोलभी? हमे सही कहै छियो। तो मछली के चक्कर में लड़ाई भूली गेलो, की करे रहो उहो भूली गेलो, और तो और मच्छी खैलो 500 टको दे देलू। तोरा माय हत कहलको कि 1 किलो मच्छी 500 टका में होलो छै। यहाँ लोकल मच्छी 500 टका में 1 किलो होइ छै। ई मौगी हमरा से बेसी होशियार हैं, फिर से हमरा ठकि लेलकै। 500 टका मच्छी खिला देलकै हैं, हमरा से 500 टको ले लेलकै, ऊपर से हमरा मारियो देने रहिए कनी। हाँ, एकरा नहीं छोड़बै, रुक। हाँ, एकर जे छै ने डाँड़ा तारा सब हम ससाइ देबै। रुको पप्पा। 1000 बार तोरा रोकले छियो, आबे भुगतो। अरे ओतऽ से बक बके करबी कि हमरा पहिले उठेबी? उठाए। भल्ले गिरलो, भल्ले गिरलो। मारले नहीं टिकबा।